हे जाड़ा में पारा नियर का गली के चक्कर काटता रो आवाना नहीं क्या बा जाड़ा लगता हो तो कैसे आई देवाल फाड़ने के लिए 67 दबा पिछुआरी आवे खातिर 68 100 नंबर दबा देब तो मिलल भूल जाएगा अरे तोरा के आगे तपे खाती 0 आ हीटर धरे खाती 3 दबा दे अरे 3 पुलक के बात होता सुनो सुनो सर्दी में पत्नी वाला फील लेबे खाती 11 दबावा तहरा के गरियावे खाती 12 अरे ना ना एकर बटन नहीं के बनल खेसारी के पास एगो और बात बताओ तारा डायरेक्ट कोरा में कूदे खातिर 94 चरसहाड़ी में अब भाई से तरह के हुकवाए खातिर एम्बुलेंस बोला के गाड़ी में अरे एक 112 वाला पुलिस आ गइल बा भाग जा बाबू।